रिकॉर्डिंग बाय सरगम स्टूडियो बोधगया। छोड़ी देलू व्हाट्सएप गोरी छोड़ू फेसबुक हो अभी इंस्टाग्राम पे पोस्ट कैलू नया लुक हो इंस्टाग्राम पे पोस्ट कैलू नया लुक हो। छोड़ी देलू व्हाट्सएप गोरी छोड़ू फेसबुक हो अभी इंस्टाग्राम पे पोस्ट कैलू नया लुक हो। सच्चाई में परियन के रानी लगलू गोरी इंस्टाग्राम के किंग रानी कहेलू गोरी इंस्टाग्राम के किंग रानी कहेलू गोरी इंस्टाग्राम के किंग रानी कहेलू गोरी इंस्टाग्राम के किंग रानी कहेलू। गोरी ये हमारा छोटा बड़ा सोचल जाला हो खाली रीले बनावे ला फेंकल जाला हो खाली रीले बनावे ला फेंकल जाला हो। गोरी ये हमारा छोटा बड़ा सोचल जाला हो खाली रीले बनावे ला फेंकल जाला हो। गोरी छोटा ही से गोरी जवानी लगलू गोरी इंस्टाग्राम के किंग रानी कहेलू गोरी इंस्टाग्राम के किंग रानी लगलू गोरी इंस्टाग्राम के किंग रानी लगलू गोरी इंस्टाग्राम के किंग रानी लगलू गोरी इंस्टाग्राम के किंग रानी लगलू। एगो सेल्फी लो गवाई तरसेला हो तोहर यूट्यूब पर वीडियो खाली बरसेला हो वीडियो खाली बरसेला हो। एगो सेल्फी लो गवाई तरसेला हो तोहर यूट्यूब पर वीडियो खाली